नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ओ? बरखा अज्ज बी लग्गी दी ऐ, हवा बी शैल तेज चली, अंबें दा बूर बी गेआ, माकड़ियां बी गेइयां, ते कनका दी फिर बुरी हालत। असें पैह्लें बी मुद्दा चुक्केआ हा ते तुसें मते सारे कमैंट जेह्ड़े न, ओह् कीते दे न करसानें पर, कनका पर। चलो, ओह् ते में बाद च पढ़ङ। अज्ज में गेदा हा परगवाल, नरसिंहपुरा, राजपुरा, जमुना बेला, एह् सारा इलाका दिक्खेआ। बहुत बुरी हालत होई दी। कनक इस केह्ड़े इलाके च मती सारी होंदी ऐ। इक नंबर सूए दे अंदर जाओ ना, गड़खाल कोला लेइयै लास्ट राजपुरे तक्कर, कोई समें दे कनालें दे कमाएं दे स्हाबा दे पैलियां न इत्थै। 1000-2000 कोला बी ज्यादा होई सकदा ऐ रकबा, लेकिन उत्थै सारे दे सारे गै कनक जेह्ड़ी ऐ ना, बुरी हालत होई दी। कनक पक्की दी ऐ, लेकिन बरखा ने, हवा ने जेह्ड़ी पुट्ठी सुट्टी दी, जेह्ड़ी अज्ज परतियै बरखा ब'री ऐ, एह्दे कन्नै ते सारी गै गेई ना हून। ते गल्ल फिर उ'ऐ ऐ कि मुआवजा अजें पिछला निं थ्होए दा, ते अगले दी केह् गल्ल करनी ऐ। किसानें दी गल्ल आओ ते बोलना बी कुसै ने निं ऐ, खास करियै जम्मू आह्लें दी। जि'यां तुसेंगी पैह्लें सनाया, उ'ऐ क्हानी अज्ज। पर चलो, उप्पर आह्ले पर गै उम्मीद रक्खो, सरकारा पर ते कुछ निं। अज्ज के.एल. सैगल साहब दा जन्मदिन ऐ, कुंदन लाल सैगल। आखदे न कि बालीवुड इंडस्ट्री जेह्ड़ी ऐ, ओह्दे पैह्ले सुपरस्टार ते जम्मू कश्मीर दे बी पैह्ले सुपरस्टार के.एल. सैगल जम्मू दे रौह्ने आह्ले हे। 11 अप्रैल 1904 च उं'दा जम्मू च जन्म होआ ते 18 जनवरी 1943 च उं'दा निधन होई गेआ। लेकिन इन्नी हारी बरेस दे बिच उ'नें इंडस्ट्री बिच अपनी धाक जमाई और मते सारे लोक उ'नेंगी याद बी करदे न। ते जम्मू च बी लोक चेता रखदे। अज्ज उं'दा जन्मदिन ऐ, में तुसेंगी सनाई ओड़ने आं। एह् फोटो तुस दिक्खी लैओ, उं'दी किन्नी प्यारी ऐ, बड़ा अच्छा लगदे हे और लोक बी उ'नेंगी अजें बी याद करदे। एह् जम्मू कन्नै जुड़े दे न डोगरे। हून साथियो, अग्गें इक होर तुसेंगी चीज सनान लगा। अज्ज खबरें दी खबर ते कोई है नहीं खास। ओह् पद यात्रा नशा मुक्ति आह्ली जेह्ड़ी चली ही, ओह् जनता दे त्राही त्राही माम जेह्ड़े जाम च फसे दे, उं'दी भलेआं गै बुरी हालत होई। भाई, ऐतवार रक्खी लैओ, शनिवार कैह्ली करा दे? छुट्टी आह्ले दिन बच्चे बेचारे स्कूलें दे परेशान। पर इक चीज तुसेंगी सनानी ही कि कल डुग्गर मंच पासेआ पद्म श्री मोहन सिंह सलाथिया होरें इक पैह्ल कीती ऐ। उ'नें गुढ़ा सलाथिया उड्ड मंडी दे बिच इक फंक्शन रक्खेआ कल 10:30 बजे ऐतवारें। ओह्दे च कवि चरण सिंह जेह्ड़े डुग्गर दे बड़े मशहूर कवि और हौली बरेसा च ओह् बी चली गे, पर ओह् जो लिखी गेदे न कमाल दियां चीजां न। ते दूआ पद्मा सचदेव होर, इं'दे दौनें बिच सम्मान समारोह रक्खे दा इक। एह्दे च मुक्ख परौह्ने जेह्ड़े होने न, ओह् जम्मू कश्मीर सरकार च इसलै जेकेएएस अधिकारी नगिंदर सिंह जम्वाल होर ते उं'दे कन्नै गै डाक्टर कस्तूरी लाल होर, एह् मुक्ख परौह्ने। और एह्दे च जि'नेंगी सम्मानित हस्तियां, जि'नेंगी सम्मान देना ऐ, उं'दे च न डाक्टर ओम गोस्वामी होर, जेह्ड़े म्हारत हासल न साढ़े डुग्गर दे हीरे न, उं'दे कन्नै डाक्टर पद्मदेव सिंह, उं'दे कन्नै गै श्रीमती कृष्णा प्रेम, डाक्टर सुरीता शर्मा ते पत्रकार साढ़े अशोक शर्मा, दैनिक जागरण दे वरिष्ठ पत्रकार न, ते सतीश बालिया। एह् सम्मानित हस्तियां न जि'नेंगी सम्मान मिलना ऐ। ते चौधरी चरण ते पद्मा सचदेव हुंदी याद च समारोह जेह्ड़ा ऐ कल गुढ़ा सलाथिया उड्ड मंडी च होआ दा और डुग्गर मंच इसी करवा दा। ते पद्म श्री मोहन सिंह सलाथिया हुंदा एह् निग्घा साद्दा ऐ सारें गी, कल मती संख्या च डुग्गर प्रेमी उत्थै पुज्जन ते इस ध्याड़े च आनियै ते थोह्ड़ी होर जेह्ड़ी रौनक ऐ जेह्ड़ी ओह् बधान। एह् पोस्टर जेह्ड़ा ऐ तुस दिक्खो स्क्रीन पर एह् होंदा ऐ। ते बाकी साथियो, चलो अग्गें चलने आं। अज्ज केवल कुमार केवल हुंदी इक बड़ी अच्छी रचना ऐ कि कैसा समां आया, चुआनी गेई, ठियानी गेई, दुआनी गेई, पीले 20 पैसे दस्सियां कुतै निं लभदियां हून। बस इस्सै केह्ड़ी चीजें पर उ'नें इक रचना उं'दी बड़ी, बड़ी मशहूर रचना ऐ, कैसा समां आया। एह् सुनो तुस, बड़ी मजेदार। कविता ऐ, कैसा समां आया ऐ। खुट्टा पैसा दुआनी गेई, दुक्की त्रिक्की चुआनी गेई, पंजी दस्सी ठियानी गेई, बचपन बिच जुआनी गेई। कैसा समां आया, कैसा समां आया। कोल घलोटी मोले गे, कोल घलोटी मोले गे, चोलडे चुल्लियां पजोले गे, लाज शर्म ते ओले गे, गीटे गुड्डियां पटोले गे, चाटी कुन्नी मधानी गेई। कैसा समां आया ऐ, हून कैसा समां आया ऐ। त्रिंगल सांगी संगोटे गे, त्रिंगल सांगी संगोटे गे, घर घर पत्थने गोटे गे, लुंगी तैमत लंगोटे गे, टुप्पे बाटू लोटे गे, हुक्के झारी खियानी गेई। कैसा समां आया ऐ, कैसा समां आया ऐ। सैल्ले जंगल जाड़ गे, सैल्ले जंगल जाड़ गे, उच्चे लम्मे प्हाड़ गे, कट्टू बच्छू खराड़ गे, खड्डें च पौने आड़ गे, कुदरत दी नशानी गेई। कैसा समां आया ऐ, कैसा समां आया। पालकी पीली पटारी गेई, छाबड़ी नीठी खारी गेई, सिठनियां छंद जुहारी गेई, परोले आह्ली चितकारी गेई, सौन म्हीने दी क्हानी गेई। कैसा समां आया ऐ, एह् कैसा समां आया ऐ। खिंद खंधोले रजाई गेई, खिंद खंधोले रजाई गेई, गुरुएं आह्ली पढ़ाई गेई, जमाने बिच्चा भलाई गेई, छप्पड़ी खूह् तलाई गेई, सलेटी पट्टी कानी गेई। कैसा समां आया ऐ, सलेटी पट्टी कानी गेई, हून कैसा समां आया ऐ। भ्राएं दा प्यार गेआ, भ्राएं दा प्यार गेआ, पढ़ाई चा संस्कार गेआ, इज्जत मान सत्कार गेआ, नभाना शिश्टाचार गेआ, लै ताल रवानी गेई। कैसा समां आया ऐ, कैसा समां आया ऐ। सुच्चियां शक्करबारे गे, कुड़माइयें आह्ले रबारे गे, सुच्चियां शक्करबारे गे, कुड़माइयें आह्ले रबारे गे, लोहे आह्ले घर नजारे गे, ओह् खट्टें दे खलारे गे, डूने पत्तल जानी गेई। कैसा समां आया ऐ, कैसा समां आया ऐ। बसाखी आह्ले मेले गे, बसाखी आह्ले मेले गे, शायर ओह् अलबेले गे, घरै च औने परौह्ने गे, गिल्लुएं हत्था खड़ोने गे, परियें आह्ली क्हानी गेई। कैसा समां आया ऐ, एह् कैसा समां आया ऐ, एह् कैसा समां आया ऐ। खुट्टा पैसा दुआनी गेई, दुक्की त्रिक्की चुआनी गेई, पंजी दस्सी ठियानी गेई, बचपन बिच जुआनी गेई। कैसा समां आया ऐ, एह् कैसा समां आया ऐ, एह् कैसा समां आया ऐ। ओह्दे बाद च बालक राम बराल होर बड़ा गैहराई च लिखदे न। उं'दी इक रचना ऐ अपने पैर, अपना शरीर, अपने हत्थ ते अपने पैर। उ'नें एह्दे पर इक रचना लिखी दी ऐ, बड़ी अच्छी ऐ, बड़ी गूढ़ी जेही कविता ऐ, रचना जेह्ड़ी ऐ, सुनो तुस, बड़ी मजेदार। कविता में तुं'दे सामनै जेह्ड़ी पेश करा करना, एह् ऐ जेह्दा सिरलेख ऐ कोई ऐसा, ऐ कोई ऐसा करी कमाल, करी कमाल जेह्ड़ा दस्सै, ऐ कोई ऐसा करी कमाल, करी कमाल जेह्ड़ा दस्सै, नीला अंबर करै नीमां, ऐसी जुगती जेह्ड़ा दस्सै, नीला अंबर करै नीमां, ऐसी जुगती दस्सै, जां धरती मां गी चुक्की परेड़ा दस्सै, जां धरती मां गी चुक्की परेड़ा दस्सै, दौनें गी आपूं बिच्चें मेली दस्सै, दौनें गी आपूं बिच्चें मेली दस्सै, अंबर दे लिश्कदे सब्भै तारे, अंबर दे लिश्कदे सब्भै तारे, धरती मां दी गोदी ब्हाली दस्सै। अंबर दे लिश्कदे सब्भै तारे, धरती मां दी गोदी ब्हाली दस्सै। खिल्लरे भाव विचारें गी, खिल्लरे भाव विचारें गी इक थाह्रा कठेरी दस्सै। खिल्लरे भाव विचारें गी इक थाह्रा कठेरी दस्सै। भुल्ले कुत्थै सभनें राहियें गी, भुल्ले कुत्थै सभनें राहियें गी, सिद्धी पद्धरी बत्ता लाइयै दस्सै। खुड़बो खुड़बी मुक्कै सारी, खुड़बो खुड़बी मुक्कै सारी, हर कोई सुख चैन नै बस्सै, हर कोई सुख चैन नै बस्सै। जै डोगरी, जै डुग्गर। ओह्दे बाद च सूर्य प्रकाश सूरज होर ज्यौड़ियें आह्ले, अज्ज उ'नें इक गीत भेजे दा ऐ, "मिगी दस्सी जायां अपना शैह्र ते ग्रां गोरिये।" और गाए दा बी अच्छी धुन च उ'नें, लिखदे बी आपूं, बड़ा अच्छा लिखदे न, कॉमेडी बी लिखदे न, व्यंग बी लिखदे न। जि'यां तुसें कल इंजीनियर दा पोस्टमार्टम दिक्खेआ, 2 दिन पैह्लें जेह्ड़ा चलाया परसों असें प्रोग्राम च, अनिल शर्मा बांका हुंदा, ओह् बी बड़ा अच्छा लिखदे न। ओह्दी बी बड़ी तारीफ होआ दी, जेह्ड़ा इंजीनियर दा पोस्टमार्टम ऐ। सज्जनो, मित्रो, साथियो, मेरे हिरखी देशवासियो, मैं सूर्य प्रकाश सूरज तुसें गी इक डोगरी गीत सनान लगा। मेरे गीता दे बोल न, "मिगी दस्सी जायां अपना शैह्र ते ग्रां गोरिये।" सभनें तो पैह्लें मैं श्री पवन शर्मा होरें गी बहुत बहुत बधाई देंग, होर ज़्यादा बधाई देंग। जिन्ना डोगरी वास्तै एह् कराए करदे न, अगर हर डोगरा ग्रां दे बिच थोह्ड़ा थोह्ड़ा गै बच्चें गी जागृत करै, 2-2% गै करै, ते मेरा ख्याल ऐ कि साढ़ी डोगरी जेह्ड़ी पूरे विश्व बिच अग्गें गै मशहूर ऐ, होर एह् चैनल इन्ना होई जा कि दूरदर्शन दिक्खने दी जरूरत ही निं पवै। एह्दे कन्नै गै लोक तुसें गी में हून सना करदा अपने डोगरी गीत, "मिगी दस्सी जायां अपना शैह्र ते ग्रां गोरिये।" ओ मिगी दस्सी जायां, ओ मिगी दस्सी जायां अपना शैह्र ते ग्रां गोरिये। कुत्थै तूं रैह्नी ऐं, कुत्थै तूं रैह्नी ऐं, केह् ऐ तेरा नांऽ गोरिये? कुत्थै तूं रैह्नी ऐं, केह् ऐ तेरा नांऽ गोरिये? मिगी दस्सी जायां, ओ मिगी दस्सी जायां अपना शैह्र ते ग्रां गोरिये। कुत्थै तूं रैह्नी ऐं, कुत्थै तूं रैह्नी ऐं, केह् ऐ तेरा नांऽ गोरिये? कुत्थै तूं रैह्नी ऐं, केह् ऐ तेरा नांऽ गोरिये? जदूं दा दिक्खेआ तुगी मन बतोई गेआ, जदूं दा दिक्खेआ तुगी मन बतोई गेआ, तेरी सोए तेरा होई गेआ, तेरी सोए तेरा होई गेआ, तुपदा तुगी थां थां गोरिये। कुत्थै तूं रैह्नी ऐं, कुत्थै तूं रैह्नी ऐं, केह् ऐ तेरा नांऽ गोरिये? कुत्थै तूं रैह्नी ऐं, केह् ऐ तेरा नांऽ गोरिये? दो गल्लां कीतियां नेईं पुच्छेआ ठिकाना, दो गल्लां कीतियां नेईं पुच्छेआ ठिकाना, नांऽ बी निं पुच्छेआ कुत्थै तुप्पन जाना, नांऽ बी निं पुच्छेआ कुत्थै तुप्पन जाना, भुल्ली गेआ चेता पछोतां गोरिये। कुत्थै तूं रैह्नी ऐं, कुत्थै तूं रैह्नी ऐं, केह् ऐ तेरा नांऽ गोरिये? कुत्थै तूं रैह्नी ऐं, केह् ऐ तेरा नांऽ गोरिये? मनै आह्ली गल्ल अस तुगी सनागे, मनै आह्ली गल्ल अस तुगी सनागे, तूं निं मिली अस सूली चढ़ी जागे, तूं निं मिली अस सूली चढ़ी जागे, फड़ी लैनी तेरी असें बांह् गोरिये। कुत्थै तूं रैह्नी ऐं, कुत्थै तूं रैह्नी ऐं, केह् ऐ तेरा नांऽ गोरिये? कुत्थै तूं रैह्नी ऐं, केह् ऐ तेरा नांऽ गोरिये? हो मिगी दस्सी जायां, हो मिगी दस्सी जायां अपना शैह्र ते ग्रां गोरिये। कुत्थै तूं रैह्नी ऐं, कुत्थै तूं रैह्नी ऐं, केह् ऐ तेरा नांऽ गोरिये? कुत्थै तूं रैह्नी ऐं, केह् ऐ तेरा नांऽ गोरिये? कुत्थै तूं रैह्नी ऐं, केह् ऐ तेरा नांऽ गोरिये? जै डुग्गर, जै डोगरी। ओह्दे बाद च इक नमें लखारी नरेश नन्नू होर खानपुरिया, नरेश खानपुरिया नगरोटे दे, टकाइयै लिखदे न, थोह्ड़ा लिखदे न, लेकिन बड़ा इ'यां गैहराई कन्नै लिखदे न। अज्ज उ'नें लिखे दा "ठकाने कुत्थै न?" एह् मैह्ल चबारे कोठियां, एह् ठकाने कुत्थै न? एह् सुनो तुस एह् बी। नमस्कार साथियो, अज्ज फ्ही इक लौह्की जेही रचना लेइयै तुं'दे सामनै हाजर, जिसदा नांऽ ऐ ठकाने कुत्थै न। चाढ़ी ले मैह्ल मुनारे ते भुल्ली गे असल ठकाने कुत्थै न। किश खरीदी लैतियां मजबूरियां गरीबें दियां, किश शरीके बारियां, असल फर्ज माह्नुआ नभाने कुत्थै न। अज्ज हास्सा करना ऐ दुख दिक्खी लोकें दे, जे अपने पराए ते सनाने कुत्थै न? एह् होनी दे पैर पुट्ठे नन्नू, जे दुख अपने पराए ते पैर टकाने कुत्थै न? एह् खानपुरी नाम खामखा जोड़े दा कन्नै अपने, खानपुरी नाम खामखा जोड़े दा कन्नै अपने। जे मरी मुक्की गे ते गलाने कुत्थै न? चाढ़ी ले मैह्ल मनारे ते भुल्ली गे असल ठकाने कुत्थै न? धन्नवाद जी। ते एह् अज्ज दियां साढ़े कोल हियां रचनां, जेह्ड़े साढ़े नमें लखारी बी असें ते सारें गी अपील करा दे आं। इक ग्रुप बी असें क्रिएट कीते दा मां बोली डोगरी, ओह्दे च जिन्ने बी लखारी जुड़ा दे न, होर बी तुस जोड़ो उ'नेंगी, ओह् अपनियां रचनां ओह्दे च भेजन ते अस तुं'दे सामनै पेश करचै। सारे लोकें धोड़ी डुग्गर दे जेह्ड़े अनमोल हीरे न साढ़े, इं'दियां जेह्ड़ियां रचनां, गीत, गजलां न, ओह् सारें तगर पजाचै। अग्गें चलने आं साथियो, जेह्ड़े मैसेज आए दे कि द'ऊं जगहें पर प्रोग्राम जेह्ड़ा ओह् चलेआ, और दोनों जगहें पर सारे लोकें सराहेआ उसी। यूट्यूब च बी तुं'दे मते सारे कमेंट आए दे न, और में चाह्न्नां कि अज्ज बी परतियै तुस उसी ज्यादा कोला ज्यादा शेयर करो, लाइक करो ते कमेंट करो। सुरेंद्र कुमार ने इक XOXYF ID ऐ, आशा शर्मा होर ने, राजेंद्र कटारिया, बलविंदर राज, जय डुग्गर जय डोगरी, वेदपाल शर्मा, नेहा वर्मा, कैप्टन मान सिंह चौहान ते किरण कंचन होर। लिखा दे न कि इंजीनियर दा पोस्टमार्टम बड़ी अच्छी लग्गी, बाकी होर बी जेह्ड़ियां कवितां हियां ओह् सारियां गै शैल लग्गियां। जेह्ड़ी नमीं लखारी नेहा होर, इ'नें बी उ'नें काफी सुझाव दित्ते दे न। एह् जेह्ड़ा इक एह् साढ़ा जेह्ड़ा मंच ऐ ना, एह्दे बिच नमें लखारी जेह्ड़े न, इ'नेंगी गाइडेंस बड़ी अच्छी मिलेगी, क्योंकि साढ़े कोल मन्ने परमन्ने दे जेह्ड़े पराने लखारी न, ओह् कन्नै कन्नै उ'नेंगी गाइड बी करदे न, और एह् बड़ा अच्छा लगदा, नमें लखारियें गी होर थोह्ड़ा उत्साह मिलदा ऐ। धार्मिक प्रचार परिहार ने एह् लिखा दे न कि नमें लखारी सामने आवा दे न, उं'दा मता स्वागत ऐ। भगवान करै उं'दी कानी च होर बल आवै और होर अच्छा लिखन, और जि'यां अस प्रोग्राम करा दे आं, साढ़ी बी तारीफ उ'नें कीती। तुं'दा मता मता धन्नवाद। ठोठा सुब्बा राव, सुब्बा अरोड़ा, एह् लिखा दे न कि इंजीनियर पोस्टमार्टम बहुत बढ़िया लग्गेआ। बाली 6635 लिखा दे न, सारे दियां कविता बड़ियां अच्छियां हियां। सुशील भगत होर लिखा दे न, इंजीनियर दा पोस्टमार्टम क्या चीज लिखी दी ऐ अनिल होरें, बहुत अच्छी लग्गी। रमन पावा होर लिखा दे न कि उं'दा बेटा जर्मनी च ऐ, वंश पावा, उ'नें उत्थूं दा लिखियै भेजे दा ऐ कि 111 एपिसोड होए न, ओह्दी बधाई, और इंजीनियर दा पोस्टमार्टम बड़ी अच्छी लग्गी। दर्शन लाल सलोत्रा, ब्यासपुर परला दी साढ़ी टीम, जनक राज गुप्ता, बाबू राम, आदित्य भगत, दमन भगत, दारिका सलोत्रा, अशोक सलोत्रा, सुनील सलोत्रा, रमन डब, रिंकू डब, अजय डब, मदन डब, शोका करियाने आह्ला, गोला पुजारी, बिट्टू, बाबू राम, पूरन चंद, सारी टीम ब्यासपुर परला दी एह् बी लिखा दी कि बहुत अच्छा लग्गेआ कल दा प्रोग्राम, और इंजीनियर दा पोस्टमार्टम बड़ा अच्छा लग्गेआ। और नीलम वर्मा दी कविता बी बड़ी सटीक, उ'नें बोले दा कि बहुत अच्छा लिखे दा। ओह्दे बाद च डाक्टर रामपाल शर्मा गलक रामकोट दे, ओह् लिखा दे न कि व्यंग मता गै शैल लग्गेआ अनिल हुंदा, ते बाकी कविताएं बी बड़ी अच्छियां हियां, किरण हुंदी कविता बी बड़ी अच्छी ही। कृष्ण कुमार शर्मा होर लिखा दे न कि मंदर जन्ने आं अस ते पर्स ते बैल्ट जेह्ड़ी ऐ बाह्र छड्डी जन्ने आं चमड़ा, पर सानूं एह् निं पता कि मंदर जेह्ड़ी ढोलकी ते ढोल नगाड़ा बज्जा दा, ओह् बी चमड़े दा गै बने दा। अपना अपना ख्याल, अपना अपना तर्क ऐ महाराज। ओह्दे बाद च अनिल शर्मा बांका होर लिखा दे न कि नेहा हुंदी, नीलम हुंदी कविता जेह्ड़ी ही ओह् बहुत सटीक, और नेहा होरें गी उ'नें इक सुझाव दित्ते दा कि विशे गी पकड़ियै रक्खन, बड़ा अच्छा होंदा। और बाकी कविता बी कैंह्दे बहुत अच्छियां, बहुत अच्छा लग्गेआ। गौरव शर्मा, जय डुग्गर जय डोगरी, डोगरा राइटर, एह् सब लिखा दे न, जय डुग्गर जय डोगरी, बड़ा अच्छा लग्गेआ प्रोग्राम। अनन्या शर्मा लिखा दियां न कि नीलम हुंदी कविता सटीक ऐ, नेहा दा प्रयास बहुत बधिया, और उ'नें सुझाव ऐ कि विशे गी पकड़ियै रक्खन, पंच लाइन पर ज्यादा ध्यान देन और फोकस करन ओह्दे पर। अजय दा गीत बी बड़ा अच्छा लग्गेआ। पवन हुंदी जेह्ड़ी कविता ही, इ'यां लग्गा दा कि बड़ी जल्दी दे मूड च न, खत्म करियै कुतै कम्म जाना इ'नें। डाक्टर बसोत्रा साहब, बड़ी स्पीड च कविता ही, कदें इ'यै तुस स्लो स्लो प्यार कन्नै बोलदे, बड़ा मजा आना। फिर बी ठीक ऐ, सारे लोक तारीफ करा दे न थुआढ़ी। विवेक शर्मा ते डाक्टर सुभाष, शामदा शर्मा, प्रवीण उप्पल, सतीश सिंह, तरसेम सिंह, बिट्टू मन्हास परगवाल आह्ले, ओह् लिखा दे, हनुमान चालीसा बहुत बधिया लग्गेआ। अजय चिब साढ़े परगवाल दे गै रिश्तेदार न, तुसें उ'नेंगी मौका दित्ता और बड़ा अच्छा हनुमान चालीसा हा। कन्नै गै लिखा दे न, कनक आह्ली जेह्ड़ी तुसें गल्ल कीती, इत्थै बड़ी तबाही होई दी ऐ, बुरा हाल ऐ। में गेदा अज्ज, चक्कर लाई आया उत्थूं वैसे। स्वर्ण चाड़क, जनकार सिंह, राजकुमार, नरेश सिंह, तरसेम शर्मा, राजवीर सिंह, ओह्दे बाद च संदीप सैनी, राजेंद्र सिंह, वंदना पटियाल, सरपंच चुहारता, कर्ण राजपूत, बलवीर सिंह, विजय कुमार, नकुल शर्मा, प्रभदेव सिंह सब लिखा दे न कि प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, लेकिन जेह्ड़ी तुसें कनक आह्ली गल्ल कीती, साढ़ा डोगरें दा कोई बाली वारस निं ऐ, कोई बोलने आह्ला निं ऐ, साढ़े विधायक जेह्ड़े चुप्प न। और जे गल्ल करा दे ओ तुस कि अगर श्रीनगर च इन्नी तबाही होई दी होंदी उं'दी फसलें दी, ते खरा इसलै धोड़ी मुआवजा बी अनाउंस होई जंदा और सीएम साहब बी बोली ओड़दे बड़ी तबाही होई ऐ, इत्थूं दे बारे च कोई निं। और बाकी साथियो, जेह्ड़े में नांऽ पढ़ने न, सारें गै खास करियै जेह्ड़ी कनक दी तबाही ऐ, एह्दे पर ज्यादा लोकें कमेंट कीते दे न, प्रोग्राम दे बारे च बी कीते दे न। में बिच बिच दस्सी ओड़ङ तुसेंगी नांऽ पढ़ियै इं'दे। कीमती शर्मा होर न, जबीर अहमद होर लिखा दे न कि रियासी च बी बड़ी ज्यादा तबाही होई दी ऐ। मक्खन दीन होर न, वर्मा रामपाल, अंग्रेज सिंह सोयोत्रा साहब, संदीप कुमार, अशोक कुमार शर्मा, अनमोल मीनिया, बलवीर सिंह, रछपाल चंद, राकेश कुमार, मनजीत कुमार, सतपाल बरगोत्रा, ए बाजवा, सोनू कुमार, सन्नी मल्होत्रा, गोपाल शर्मा ते अजय भगत बी लिखा दे न कि प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, इंजीनियर दी पोस्टमार्टम व्यंग बहुत बधिया हा, लेकिन कनकें दी तुसें गल्ल कीती, इ'यै गल्ल ऐ कि सानू मुआवजा एह् पिछला निं थ्होआ ते अगला कदूं थ्होना ऐ? एह् सरकार जेह्ड़ी ऐ किसानें दे प्रति कोई ऐसी अपनी संवेदना निं दस्सा दी। सीएम दा कोई अजें धोड़ी बयान निं आया जिन्नी तबाही होई ऐ। ओह्दे बाद तनवीर सिंह पवार ने, सुभाष कुमार होर ने, अशोक लंगर ने, आदित्य डोगरा न, अरुण छिब्बर, राकेश डोगरा, घियूर पंचायत बड्डा ग्रां, आशु कुमार आशु, ओह्दे बाद दीपाली वर्मा, दीपक वर्मा, प्रीति शर्मा, आशु सूदन, सोनू पंडित, खानबाई, जीत बबोरिया, तरसेम सांसिया, बिट्टा राम, सुचेत, सुशील शर्मा, मक्खन लाल, जबीर अहमद, सब लिखा दे न कि जय डुग्गर, जय डोगरी। करचै जां चल रुकी जां? ओह्दे कन्नै अक्षय चौधरी होर ने, प्रहलाद सिंह होर ने, शीतल दास ने, राजू शर्मा, अजय बराल, दिनेश धर, काका बंदराल, महेंद्र कुमार, बलवीर राजपूत, अमित शर्मा, बीर सिंह, जरनैल ठाकुर, रघु चिब, सुधीर कुमार, अंग्रेज सिंह, राकेश खजूरी होर बी लिखा दे, जय डुग्गर, जय डोगरी। कनकें दी जेह्ड़ी गल्ल कीती, ओह् बी एह् चीज आखा दे न कि सरकार जेह्ड़ी खामोश ऐ, कुछ नहीं बोला दी। ते साथियो, प्रोग्राम गी तुसें दिक्खेआ ऐ, लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट करेओ, यूट्यूब पर ज्यादा कोला ज्यादा जेह्ड़ा इसी ज्यादा शेयरिंग बी करेओ, ताकि एह् प्रोग्राम जेह्ड़ा सारें तक्कर पुज्जे। जय डुग्गर, जय डोगरी। ते फिर हून सोमवार मिलगे, इत्थै विराम लैने आं। जय माता दी।